कि जेल्लै दूए घर अग्ग लग्गी दी होंदी ना, उसलै सानूं बड़ी खुशी होंदी कि तां कोई पंजाब च प्रदर्शन चलै, दिल्ली बिच प्रदर्शन चलै, सानूं कोई फर्क निं पौना। लेकिन इक चीज में तुसें सनाई ना, आंच कुतै ना कुतै अपने पर बी आंदी ऐ। और बीजेपी ने कुतै ना कुतै सानूं पढ़ी लेदा, बीजेपी दे लीडरें, उ'नें एह् समझी लेदा ऐ कि 70 साल जेह्ड़े डोगरे न, एह् कश्मीरियें दे पिट्ठू रेह् जम्मू आह्ले, ठीक ऐ। ते हून उ'नें 370 तोड़ने बाद उ'नें एह् ध्याई लेआ कि ठीक ऐ, एह् लोक है गै पिट्ठू। बेसिकली उ'नें समझी लेआ कि डोगरे है गै पिट्ठू न। एह् में चैंबर ऑफ कामर्स आह्ले बी सनाना चाह्न्नां ते बाकी लोकें बी सनाना चाह्न्नां और दिल खोह्ल्लियै सनाना चाह्न्नां। बिल्कुल थुआढ़ी में गल्ल मन्नना उस चीज कन्नै, लेकिन आखने दा मतलब इं'दा बीजेपी दा प्यार ऐ ना। अगर प्यार के साइड इफैक्ट एह् होन, क्योंकि इत्थै कुसै ने बोलना निं ऐ। जी, जी। ते जेल्लै कोई बोलेआ ते अगले ने आखना, "महाराज, मोदी विरोधी ऐ।" दिक्खो, मोदी विरोधी निं ऐ, में आखना, में मोदी बड़ा प्रेम करना होन्ना, लेकिन प्रेम करने दा मतलब एह् निं होंदा कि अन्ने गै होई जाना। जित्थै गलत निं होआ दा होऐ, उत्थै गलत बी निं दस्सना। एह् इन्ना प्यार निं ऐ मिगी बीजेपी कन्नै। अगर में बीजेपी दे बिच बी होआं ना, मिगी इस स्हाब दा प्यार निं ऐ कि मेरे घरै आह्ले भुक्खे मरन लगन, मेरे डोगरे भ्राऽ भुक्खे मरन लगन, में सिर्फ बीजेपी दी गल्ल सुनां ते बीजेपी जिस एजेंडे पर चलै, में उ'ऐ चलाई चलां। जेह्ड़ा कि जेह्ड़े बीजेपी दे जेह्ड़े मिस्टर चिंता निं करनी ते जिन्ने बी लीडर बैठे दे, उ'ऐ एजेंडा चला दे। प्रपोजल एह् नैशनल लैवल पर आया, अग्गै स्वीकृति दित्ती सी साढ़े एलजी साहब ने, एलजी साहब बीजेपी दे। आखने मतलब उ'नें जरूरी गै निं समझेआ इ'नें पुच्छना कि ओह् एह् डोगरे है कौन? डोगरे मैटर गै नेईं करदे न उं'दे बास्तै। जित्थै दिक्खो, जिन्ना मर्जी करी लैओ, लेकिन डोगरे नेईं मैटर करदे। अज्ज चैंबर ऑफ कामर्स गी कुतै ना कुतै एहसास होआ इस चीज दा कि दिक्खो भाई, सानूं निं पुच्छेआ, क्योंकि बीजेपी दे बड़े बड्डे सपोर्टर न चैंबर ऑफ कामर्स आह्ले। जेल्लै इलैक्शनां होइयां, पिछली बार 2014 बिच इलैक्शनां होइयां हां, ते जां जित्थूं धोड़ी संभाल रक्खने आं, चैंबर ऑफ कामर्स ने म्हेशा मैक्सिमम टाइम सपोर्ट कीती बीजेपी दी, जां बिच कीती होनी कांग्रेस दी, मैक्सिमम टाइम कीती बीजेपी दी। बीजेपी दी सरकार बनाने बिच इं'दा योगदान, हून योगदान कि'यां, तन मन धन लाई ओड़दे बीजेपी सरकार बनाने बास्तै। अगर हून बी होई सकदा, मिगी लग्गा रविंदर रैना कोल चक्कर ला दे होने, ऐसी गल्ल निं ऐ, रविंदर रैना कोल जा दे होने, रविंदर रैना होरें फोन करा दे होने, उ'नें आखा दे होने, जि'नें सारा मसूबा त्यार करियै बगैर पुच्छे इं'दे ओह् करियै, एल्लै उत्थै गै आखा दे होने कि "महाराज, तुस किश करी ओड़ो।" उस इंसान ने एह् कीता, छड़ी तबाही गै कीती जम्मू कश्मीर दी, ते तुसें बी जाइयै करानी कराई लैओ। स्हेई लीडरें गी मौका देना होंदा। सारी साला बड्डी गलती होई 2014 बिच असें 25 नलायक बंदे बनाए। अगर काबल लीडर होंदे हे ना इद्धर बैठे दे, ते मेरे ख्याल च अज्ज धोड़ी एह् गल्ल निं होनी ही। हून जेल्लै एह् गल्ल होई दी, हून बड़ा रोआ दे, बड़ा रोआ दे, "साढ़े साथ देओ।" अस साथ देने त्यार आं भाई, देना की, कि अस ते डोगरे आं, असें थुआढ़ा साथ देना। लेकिन 370 जेल्लै टुट्टी ही ना, ते 370 टुट्टी, असें सुआगत कीता हा, लेकिन सानूं निं पता हा इ'नें बुरी हालत करी ओड़नी। सानूं एह् बीजेपी गी इन्ना प्यार केह् ऐ कि उसी गै अप्रोच करदे न कि तूं गै कम्म कर। रतन टाटा इंडस्ट्रियलिस्ट आने चाहिदे इत्थै, not a businessman. Businessman अपने प्रॉफिट बास्तै आंदा, ठीक ऐ। टाटा होरें मेरे ख्याल च कि रतन टाटा होर अपनी 60%, 80% प्रॉपर्टी, जेह्ड़े जिन्ना बी पैसा आंदा, ओह् चैरिटी करी ओड़दे। ऐसे जनहित दे कम्म करदे, इंडस्ट्रियली सोसाइटी बास्तै सोचदा, जेह्ड़ा बंदा सोसाइटी बास्तै सोचदा। इ'नें टाटा गी निं अप्रोच कीता जदूं दी सरकार आई, इ'नें टाटा गी निं आखेआ कि तुस अपने माल खोलो, टाटा गी खोलो। टाटा दे बिच जेह्ड़े नौकरी करदे, ओह् बोलदे सरकारी नौकरी करना, टाटा दी नौकरी करना इक बराबर ऐ। क्या जम्मू दे बिच पढ़े लिखे दे मुड़े, यूथ निं ऐ, पढ़े लिखे दा युवा निं ऐ? ओह् खज्जल निं होआ दा? ओह् बच्चा निं संभाली सकदा थुआढ़ी बड्डी पोस्ट? मतलब तुस जम्मू दे लोकें गी काबल गै निं समझे दा। याद होऐ ना, तुस आखो कि जम्मू दे यूथ गी, मतलब हर बंदा हैड तों लेइयै, मतलब अप तों लेइयै डाउन धोड़ी हर मलाजम जम्मू दा होएगा, 100% मलाजमत जम्मू दी होएगी। एह् ऐ तुसें गारंटी? नेईं गारंटी। बीजेपी आह्ला कोई बोलेआ? नेईं बोलेआ। यूपी बिहार आह्ले इत्थै बस्सी जान, बीजेपी सिर्फ वोट बैंक चाहिदा ना, उ'नें डोगरा मैटर निं करदा। 70 साल उमर फरूक होई गेआ, ते हून इक कम्म करने कि ना रगड़ा अस लाई लैचै। हून पैह्लें कांग्रेस, एनसी, पीडीपी जेह्ड़ियां बी उ'नें लुट्टेआ, हून सानूं मौका लग्गे दा जम्मू गी लुट्टने दा। जम्मू गी इ'नें फुटबाल समझी लेदा ऐ। अज्ज ओह्दे हत्थ चढ़ी गेदा ऐ, पैह्लें कश्मीर दे हत्थ हा, हून दिल्ली दा हत्थ चढ़ी गेदा, रगड़ी लैओ। ते जम्मू दे लोक जां डोगरे हाली धोड़ी अगर एह् चीज निं ना समझी पानगे, एह् निं ना सोची पानगे कि असें अपने डोगरे जम्मू दी गल्ल करने आह्ले अच्छे लीडर गी मौका देना जेह्ड़ा सारे कन्नै लेई चलदा। जिसलै धोड़ी एह् ले नलायक, एह् ले नकम्मे एमपी, एमएलए बनदे रौह्नगे, मोदी दे नांऽ पर वोट पांदे रौह्गे, ते फिर मेरी इन्नी गल्ल सुनेओ, इ'यै किश होना ई। और उ'ऐ गल्ल आई जानी, जि'नें डोगरे राज कीते दे ना, कोई टाइम ऐसा आई जाना, यूपी, बिहार, जेह्ड़े बाह्र आह्ले लोक इत्थै इ'नें बसाने सोचेआ, कोई टाइम ऐसा आई जाना, एह् लोक साढ़े लाले बने दे होने, एह् बेयरो साढ़े लाले फेल होई जाने, एह् चैंबर ऑफ कामर्स सारे फेल होई जाने, सारे फेल होई जाने। आने आह्ली पीढ़ियां ने इं'दे पोचे मारा करने उं'दे घरै जाइयै। ओह् मालक होने, अस गुलाम होने। एह् बड़ी जल्दी टाइम I जाना, क्योंकि जिसलै आखदे ना, कोई बी चीज़ ऐ ना, अक्खें पट्टियां बन्नियै निं करनी चाहिदी। अक्खां होने बावजूद अन्ने निं होना चाहिदा। एह् अन्ने होए हे अस 2014 दे बिच, और ऐसे नलायके पिच्छें अन्ने होए हे ना, जे स्हेई बंदे चुने दे होंदे हे ना, इत्थै धोड़ी गल्ल निं पुज्जनी। ना, निक्के होंदे गे, ओह् खेलदे इक, डोगरी खेलदे, पता निं केह्, चिड़ी उड्ड, हैं, तोता उड्ड। एह् बड़ी स्हेई गल्ल सनां, चिड़ी उड्ड, तोता उड्ड, कोयल उड्ड, कां उड्ड, खोता उड्ड। एह् खोता उड्डी गेआ, एह् ओह् स्हाब ऐ रविंदर रैना। मतलब, डुआई ओड़दे हे ना, पता निं चलदा। ते जिसलै चार पंज पक्षियें नांऽ लैते, पंजमा बिच गधा बी I गेआ, उसी बी डुआई ओड़ेआ। ते में उ'नेंगी आखा दा निं, इक मिसाल दित्ती ऐ कि ऐसे ऐसे लोकें गी मौका मिली गेआ मोदी दे नांऽ पर। एह् मोदी साह्ब ने सोचेआ होना, इसलै मोदी साह्ब बी सोचा ने, केह् करा दा में? और मोदी साह्ब बी फीडबैक स्हेई देआ दे निं होने। वो chamber of commerce and industries ने जो कॉल दी है 22 सितंबर, यानी कि कल जो जम्मू है वो बंद रहेगा। इसी को समर्थन देते हुए इंडिपेंडेंट कॉरपोरेटर्स भी आगे आ रहे हैं और अन्य 20 ऑर्गेनाइजेशंस जो हैं वो आगे आई हैं। उनका मानना ये है कि अगर ये रिलायंस स्टोर्स जो हमारे जम्मू में अगर खुलते हैं तो कहीं ना कहीं जो व्यापारी वर्ग है और व्यापारी, जो छोटे व्यापारी हैं, उनकी दुकानें बंद हो जाएंगी और काम बिल्कुल ठप हो जाएगा। इसी सिलसिले में बात करने के लिए हमारे साथ मौजूद हैं सतवीर सिंह मन्हास, जो सोशल पॉलिटिकल एक्टिविस्ट हैं। दिक्खो, पैह्ले सारें कोला बड्डी गल्ल में आखना चाह्न्नां कि जम्मू कश्मीर दे बिच एह्, मतलब, फर्स्ट टाइम ऐसा बड़ा बड्डा स्टैप आया कि रिलायंस दे 100 मार्ट खु'ल्लन जा दे न। ओह्दे कोला पैह्लें किसान किन्नी देर दे बैठे दे न, किन्नी देर दे करला दे न। ओल्ले धोड़ी, मतलब, इं'दे जम्मू आह्ले दे जूं बी निं रेंगी इं'दे पर। इ'नें सोचेआ ओह् पागल न, बैठे दे न, ठीक ऐ निं, ओह् मोदी विरोधी न, ओह् बैठे दे न, ठीक ऐ, ओह् बीजेपी विरोधी न, ओह् बैठे दे न। ते अज्ज में चैंबर ऑफ कामर्स दी बी दिक्खा दे, जेह्ड़े बी इं'दे गुप्ता साह्ब होर, जेह्ड़े बी इं'दे चैंबर ऑफ कामर्स दे, उ'नें काल दित्ती ऐ। ते अज्ज ओह् बी आखा दे कि नेईं जी, साढ़े खलाफ ऐ। ते फिर इक एंगल कन्नै एह् बी दिक्खेआ जा ना, किसे ना किसे टाइम दे बिच चैंबर ऑफ कामर्स ने काल दित्ती ऐ, अस ओह्दे समर्थन बिच आं। और बड़ी ज़्यादा आर्गेनाइजेशन बी एह्दे समर्थन बिच न, और बड़े इंडिपेंडेंट कारपोरेटर बी समर्थन बिच न। बलवंत सिंह मनकोटिया हुंदी प्रैस कांफ्रेंस सुनी, ओह् बी एह्दे समर्थन बिच न। ते काफी होर, चौधरी लाल सिंह हुंदी बी कल मुलाकात होई ऐ इं'दे कन्नै। लेकिन आखने दा मतलब एह् ऐ कि जेल्लै दूए घर अग्ग लग्गी दी होंदी ना, ओल्लै सानूं बड़ी खुशी होंदी कि तां कोई पंजाब च प्रदर्शन चलै, दिल्ली बिच प्रदर्शन चलै, सानूं कोई फर्क निं पौना। लेकिन इक चीज में तुसें सनाई ना, आंच कुतै ना कुतै अपने पर बी आंदी ऐ। और बीजेपी ने कुतै ना कुतै सानूं पढ़ी लेदा, बीजेपी दे लीडरें, उ'नें एह् समझी लेदा ऐ कि 70 साल जेह्ड़े डोगरे न, एह् कश्मीरियें दे पिट्ठू रेह् जम्मू आह्ले, ठीक ऐ। ते हून उ'नें 370 तोड़ने बास्तै, तोड़ने बाद उ'नें एह् ध्याई लेआ कि ठीक ऐ, एह् लोक है गै पिट्ठू। बेसिकली उ'नें समझी लेआ कि डोगरे है गै पिट्ठू न। एह् में चैंबर ऑफ कामर्स आह्ले बी सनाना चाह्न्नां ते बाकी लोकें बी सनाना चाह्न्नां और दिल खोह्ल्लियै सनाना चाह्न्नां। ओह् समझी गेदे कि एह् पिट्ठू न। ते जेल्लै पिट्ठू होई गे ते उ'नें आखेआ, "चलो, पैह्लें कश्मीरियें रगड़ा लाया, ते हून अस रगड़ने आं इ'नें, की के इत्थै कुसै ने बोलना निं ऐ।" ते जेल्लै कोई बोलेआ ते अगले ने आखना, "महाराज, मोदी विरोधी ऐ।" दिक्खो, मोदी विरोधी निं ऐ, में आखना, में मोदी बड़ा प्रेम करना होन्ना, लेकिन प्रेम करने दा मतलब एह् निं होंदा कि अन्ने गै होई जाना। जित्थै गलत निं होआ दा होऐ, उत्थै गलत बी निं दस्सना। एह् इन्ना प्यार निं ऐ मिगी बीजेपी कन्नै। अगर में बीजेपी दे बिच बी होआं ना, मिगी इस स्हाब दा प्यार निं ऐ कि मेरे घरै आह्ले भुक्खे मरन लगन, मेरे डोगरे भ्राऽ भुक्खे मरन लगन, में सिर्फ बीजेपी दी गल्ल सुनां ते बीजेपी जिस एजेंडे पर चलै, में उ'ऐ चलाई चलां। जेह्ड़ा कि जेह्ड़े बीजेपी दे जेह्ड़े मिस्टर चिंता निं करनी ते जिन्ने बी लीडर बैठे दे, उ'ऐ एजेंडा चला दे न। प्रपोजल एह् नैशनल लैवल पर आया। अग्गें स्वीकृति दित्ती सी साढ़े एलजी साह्ब ने, एलजी साह्ब बीजेपी दे न। आखने मतलब उ'नें जरूरी गै निं समझेआ इ'नें पुच्छना कि ओह् एह् डोगरे है कौन? डोगरे मैटर गै नेईं करदे न उं'दे बास्तै। जित्थै दिक्खो, जिन्ना मर्जी करी लै, लेकिन डोगरे नेईं मैटर करदे। अज्ज चैंबर ऑफ कामर्स गी कुतै ना कुतै एहसास होआ इस चीज दा कि दिक्खो भाई, सानूं बी निं पुच्छेआ, की के बीजेपी दे बड़े बड्डे सपोर्टर न चैंबर ऑफ कामर्स आह्ले। जेल्लै इलैक्शन होइयां पिछली बार 2014 बिच इलैक्शन होइयां हां, ते जां जित्थूं धोड़ी अस संभाल रक्खने आं, चैंबर ऑफ कामर्स ने म्हेशा मैक्सिमम टाइम सपोर्ट कीती बीजेपी दी, जां बिच कीती होनी कांग्रेस दी, मैक्सिमम टाइम कीती बीजेपी दी। बीजेपी दी सरकार बनाने बिच इं'दा योगदान, हून योगदान कि'यां, तन मन धन लाई ओड़दे बीजेपी सरकार बनाने बास्तै। अज्ज चौधरी लाल सिंह होर इं'दे कोल गे जां बलवंत सिंह मनकोटिया होरें इं'दा समर्थन कीता ऐ। इ'नेंगी एह् सोचना चाहिदा कि जेल्लै इलैक्शन आंदियां, उसलै सब किश चेता भुल्ली जंदे, उसलै इ'नेंगी इक्कै प्रेम जागदा, केह्ड़ा? बीजेपी आह्ला। हून ऐसा प्रेम जागे दा ना, हून इ'नें दी रातीं नींदर उड्डी गेदी। हून इ'नें डंडा चढ़े दा ऐ, इ'नें प्रैशराइज कीते दा ऐ, ख'ल्लू लेइयै ते उप्पर धोड़ी प्रैशराइज होए दे, तां इ'नें बंद दी काल दित्ती ऐ, नेईं ते सौखे जेही काल निं दिंदे बंद। जब से 370 टूटा, अभी तक चैम्बर ऑफ कॉमर्स ने कोई बंद की कॉल नहीं दी थी। वाइन शॉप के जो लाइसेंसेज हैं, वो ऑनलाइन ऑक्शन हुई उसकी, तब कॉल नहीं दी। बारें बंद हो रही हैं, उस पर कोई कॉल नहीं दी। अब इनको जब अपने पे आई तो फिर समझ आई। नेईं, उ'ऐ ते में चीज आखा, जेल्लै दिल्ली बिच होआ प्रदर्शन, इ'नें ओह् समझ निं आ दी ही। उत्थै अगर आखदे अस ओह्दा साथ देई ओड़गे, ते असें पाकिस्तान निं होई जाना। लेकिन हून जेल्लै अपने पर आई, हून जेल्लै डंडा चढ़ेआ, ते हून इ'नें सब किश समझ आ दी, भले भले समझ आ दे। हून लीडर कोला साथ बी मंगा दे, सारे आर्गेनाइजेशन आखा दे, "साथ बी देओ।" इ'नें इन्नी गल्ल पुच्छो, तुस डोगरे जां डोगरे लीडरें कदूं साथ दित्ता? केह् तुसें कदूं आखेआ, "चौधरी लाल सिंह जी, ठीक ऐ, तुस बी आई जाओ, बलवंत सिंह मनकोटिया होर, दविंदर सिंह राणा, शाम लाल शर्मा होर, जेह्ड़े बी जम्मू दी गल्ल करने जेह्ड़े लीडर हैन, तुस इक फ्रंट पर आओ, तुस अगर पूरा तुस चैंबर ऑफ कामर्स इक होई जाओ, तुस फुल सपोर्ट बिच उं'दी आई जाओ, ठीक नी? तुस आखो कि झंडे तू डंडे, अस हर इक चीज बीजेपी मुहैया कराने आं, अस हर इक चीज कांग्रेस गी अगर मुहैया कराई सकने आं, अस तुसें सपोर्ट करने आं, अस तुसें अग्गें करने, तुसें साढ़ी गल्ल करनी।" लेकिन इ'नें नेईं कीता, इ'नें बीजेपी, बीजेपी कीता, बड़े ढोल बजाए, बड़े गाने गाए। हून निं ढोल बज्जा दे, हून निं गाने गा दे, हून ढावां बज्जा दियां न, हून ढां मारा दे न कि आओ, कह रहे हैं कि आओ, बचाओ, बचाओ। अब तो वो खुद ही कह रहे हैं कि 370 जब से हटा है, हमें लगा डेवलपमेंट होगी, पर इस तरह की डेवलपमेंट जहाँ व्यापारी जो बिल्कुल ही ख़त्म होने पे आ गया है, 100 मार्ट खुल गए अगर, तो व्यापारी तो काफ़ी सारे, उनका बिजनेस ठप हो जाएगा और काफ़ी लोगों को अपनी दुकानें जो हैं वो बंद करनी पड़ेंगी। हां, बिल्कुल, बिल्कुल, थुआढ़ी में गल्ल मन्नना उस चीज कन्नै, लेकिन आखने दा मतलब इं'दा बीजेपी दा प्यार ऐ ना। अगर प्यार के साइड इफेक्ट एह् ओह् न, इ'नें प्यार के साइड इफेक्ट एह् ओह् निकला दे इं'दे प्यार के साइड इफेक्ट। लेकिन तुस आखो कि जि'यां में गल्ल करां दा, बेबाकी कन्नै गल्ल करने दा मतलब एह् ऐ कि इ'नेंगी सुद्ध बुद्ध आई गेआ। एह् निं ऐ में इं'दे खलाफ आं, इं'दे खलाफ ते चलो में होई बी जाह्गा, लेकिन में छोटा दकानदार दिक्खा दा, ओह् निं मरना चाहिदा। जि'नें 10-15 ज्हार म्हीने कमाना, ओह् निं मरना चाहिदा। हैं, हून जेल्लै ओह् मरे, उं'दे उप्पर लाले मरी जाने, जेह्ड़े वेयर हाउस आह्ले न। जेल्लै ओह् मरे ते एह् बी मरी जाने। एह् ते अपनी मौत गी रोआ दे ना कि सानूं कोई टैबलेट मिली, सानूं कोई दोआई मिली ऐ, कम्म रुकी गेआ ते साढ़ा कम्म चलदा र'वै। दिक्खो ना, अगर रिलायंस जियो मार्ट आई गेआ ते कोई अज्ज निं, 10 साल दे बाद अगर 100 खु'ल्ली जंदे न, 10 साल दे बाद पूरी मार्केट गै उ'न्नै 5-7 साल दे बाद कैप्चर होई जानी पूरी मार्केट। जेल्लै पूरी मार्केट कैप्चर होई गेई, गुप्ता साह्ब कुत्थै गे? हाली इ'नें बड़े साइड इफेक्ट लब्भने न। ते इक बारी बी गुप्ता साह्ब गी आखो, अगर हून बी होई सकदा, मिगी लग्गा रविंदर रैना कोल चक्कर ला दे होने, ऐसी गल्ल निं ऐ, रविंदर रैना कोल जा दे होने, रविंदर रैना होरें फोन करा दे होने न, उ'नें आखा दे होने, जि'नें सारा मसूबा त्यार करियै बगैर पुच्छे इं'दे ओह् करियै, एल्लै उत्थै गै आखा दे होने कि "म्हाराज, तुस किश करी ओड़ो।" उस इंसान ने एह् कीता, छड़ी तबाही गै कीती जम्मू कश्मीर दी, ते तुसें बी जाइयै करानी कराई लैओ। आखने दा मतलब, हाली बी इं'दी ओह् चीज निं ऐ कि अस जेह्ड़े लीडर न डोगरे दे, उ'नेंगी लैचै, पार्टी छड्डी ओड़ो, डोगरे लीडरें लेइयै लीड करचै। नेईं, ओह् निं ऐ। अगर बाई चांस ओह् डोगरे लीडर आई जंदे कल गी, सक्सैसफुल करी बी जंदे, सक्सैसफुल होई बी जंदे, और मी ते गरंटी एह् निं ऐ कि चैंबर ऑफ कामर्स मुड़ियै उं'दे आह्ली साइड दिक्खने जेल्लै इं'दा कम्म निकली जाग। इसलेई में छोटे दकानदार तों लेइयै सारे लोकें गी अपील करना चाह्न्नां, जेह्ड़े स्हेई लीडर ना, पार्टी कोई गलत निं होंदी, स्हेई लीडरें गी मौका देना होंदा। सारी साला बड्डी गलती होई 2014 बिच असें 25 नलायक बंदे बनाए हे। अगर काबल लीडर होंदे हे ना इद्धर बैठे दे, ते मेरे ख्याल च अज्ज धोड़ी एह् गल्ल निं होनी। हून जेल्लै एह् गल्ल होई दी, हून बड़ा रोआ दे, बड़ा रोआ दे, "साढ़े साथ देओ।" अस साथ देने त्यार आं भाई, देना की, कि अस ते डोगरे आं, असें थुआढ़ा साथ देना। लेकिन 370 जेल्लै टुट्टी ही ना, ते 370 टुट्टी, असें सुआगत कीता, लेकिन सानूं निं पता हा इ'नें बुरी हालत करी ओड़नी। सानूं एह् निं पता हा इ'नें कश्मीर दी, जेह्ड़ा नांऽ लैंदे, कश्मीर दी गुलामी तों छड़काइयै इ'नें साढ़ा दिल्ली दे गुलाम बनाना। आखने दा मतलब, इक पैह्लें कश्मीरिये गुलाम बनाया, ठीक ऐ, ते हून दिल्ली आह्ले गुलाम बनाई ले सानूं। हून उं'दी पालसी चली पेई, ते मतलब डोगरे दोनों साइडा लत्तां भज्जियां। हून डोगरे लत्तां भज्जी गेइयां, सब किश होई गेआ। ते हून में इ'नें सारें गी आखना चाह्न्नां, जे डोगरे दे लीडर न, जम्मू दी गल्ल करने आह्ले लीडर न, उ'नेंगी मौका देआ करो ना, ऐसे लीडरें गी मौका देआ करो, जेल्लै साढ़े पर गल्ल आवै, ओह् खड़ोई जान। लेकिन डोगरे उसलै बी जेल्लै झंडा दिखदे, ना जी, म्हाराज, अज्ज पता निं कोल्लै होना, कोल्लै गोले पौने ते कोल्लै पाकिस्तान असें कब्जे करी लैना। पाकिस्तान निं कब्जे बिच होना, लेकिन जम्मू रिलायंस आह्ले कब्जे बिच होई जाना। और तुस आखो कि हमेशा रिलायंस गै क्यों आंदा अग्गें, मिगी सनाओ ना। दिक्खो, बिजनेसमैन जेह्ड़ा होंदा ना, हमेशा अपने प्रॉफिट वास्तै मार्केट बिच आंदा ऐ, मनदे ओ? एह् बीजेपी गी इन्ना प्यार केह् ऐ कि उसी गै अप्रोच करदे न कि तूं गै कम्म कर। रतन टाटा इंडस्ट्रियलिस्ट आने चाहिदे इत्थै, not a businessman. Businessman अपने प्रॉफिट वास्तै आंदा, ठीक ऐ। टाटा होरें, मेरे ख्याल च कि रतन टाटा होर अपनी 60%, 80% प्रॉपर्टी, जेह्ड़े जिन्ना बी पैसा आंदा, ओह् चैरिटी करी ओड़दे। ऐसे जनहित दे कम्म करदे, इंडस्ट्रियली सोसाइटी वास्तै सोचदा। जेह्ड़ा बंदा सोसाइटी वास्तै सोचदा, इ'नें टाटा गी निं अप्रोच कीता जदूं दी सरकार आई। इ'नें टाटा गी निं आखेआ कि तुस अपने मॉल खोलो, टाटा गी खोलो। टाटा दे बिच जेह्ड़े नौकरी करदे, ओह् बोलदे सरकारी नौकरी करना, टाटा दी नौकरी करना इक बराबर। ते साढ़े बच्चे जेह्ड़े पढ़े लिखे दे न, और इ'नें सनाओ, रिलायंस आह्ले इद्धर आंदे, ओह्दा कोई इ'नें कोई ओह् जेह्ड़ा बी किश कागज पत्तर आंदे होने कि केह् स्हाब कताब ओह्दे बिच, क्या लिखे दा कि जम्मू दी नौकरी सारी जम्मू दी मलाजम होग, जेह्ड़े 100% जम्मू दा होग? क्या लिखे दा कि जम्मू जां इ'यै जम्मू आह्ले खाल्ली लेबर आह्ले बनाने? कल इंडिपेंडेंट कॉर्पोरेटर ने की थी प्रेस कॉन्फ्रेंस, उन्होंने कहा जो भी बड़े एम्प्लॉयज़ होते हैं ना उनके, वो पंजाब से होते हैं या यूपी के होते हैं, बाकी जो छोटे मोटे शहर, जम्मू का एक आधा बंदा या दो तीन बंदे वो ले लें, लेकिन जो मेन बंदे होते हैं ना, वो हमेशा बाहर से ही होते हैं। इ'यै ते में तुसें एह् चीज आखना चाह्न्नां ना, ओह्दी कोई गारंटी ऐ कि जम्मू दे लोक लाने, और जम्मू दे लोकें ने समझी लैओ, दिक्खो, गुलामी गै करानी ना, इ'नें समझी लैओ, गुलाम क्या करगे, 15-15 ज्हार रपेऽ देई ओड़गे इ'नें, ठीक निं, इ'नें दकानें पर रक्खी लैगे माल मूल बेचने बास्तै। क्या जम्मू दे बिच पढ़े लिखे दे मुड़े, यूथ निं ऐ, पढ़े लिखे दा युवा निं ऐ, ओह् खज्जल निं होआ दा? ओह् बच्चा निं संभाली सकदा थुआढ़ी बड्डी पोस्ट? मतलब, तुस जम्मू दे लोकें काबल गै निं समझे दा। याद होऐ ना, तुस आखो कि जम्मू दे यूथ गी, मतलब, हर बंदा हैड तों लेइयै, मतलब, अप तों लेइयै डाउन धोड़ी हर मलाजम जम्मू दा होएगा, 100% मलाजम जम्मू दी होएगी। एह् ऐ ओह्दी गारंटी? नेईं गारंटी। बीजेपी आह्ला कोई बोलेआ? नेईं बोलेआ। यूपी बिहार आह्ले इत्थै बस्सी जान कि बीजेपी सिर्फ वोट बैंक चाहिदा ना, उ'नें डोगरा मैटर निं करदा। जिसलै 370 टुट्टी ही ते 370 दे जेह्ड़े नुकसान हे ना, उ'नेंगी बाह्र कड्ढना हा। जेह्ड़े 370 दे फायदे हे ना सानूं जम्मू कश्मीर दे लोकें गी, ओह् निं कड्ढने हे। पैह्ला फायदा सानूं एह् हा कि साढ़ी जगह जमीन दा कोई मालकी हक्क निं जताई सकदा। दूआ फायदा सानूं एह् हा, साढ़ी एम्प्लायमेंट सानूं मिलनी ही, ठीक ऐ, तुस इसी बी कड्ढी ओड़ेआ। त्रीया फायदा सानूं एह् हा कि जिन्ने धोड़ी 370 ऐ हा, अस बचे दे, सेफ हे। तुसें सिर्फ प्रॉब्लम एह् ही कि भाई साढ़ा पूर्ण विलय निं, पूर्ण विलय करी ओड़ेआ, खुद मकाओ। आर्मी दे कोल पावरां नेईं, तुस आर्मी पावरां देओ, खुद मकाओ, ठीक ऐ। तुसें लगदा कश्मीरी राज करदे, तुस थोह्ड़ी खुद मकाओ। लेकिन तुसें खुद निं मकाई, तुसें आखेआ हून 70 साल उमर फरूक होई गेआ, ते हून इक कम्म करने आं, की ना रगड़ा अस लाई लैचै। हून पैह्लें कांग्रेस, एनसी, पीडीपी जेह्ड़ियां बी उ'नें लुट्टेआ, हून सानूं मौका लग्गे दा जम्मू गी लुट्टने दा। जम्मू गी इ'नें फुटबाल समझी लेदा ऐ। अज्ज ओह्दे हत्थ चढ़ी गेदा ऐ, पैह्लें कश्मीर दे हत्थ हा, हून दिल्ली दे हत्थ चढ़ी गेदा, रगड़ी लैओ। ते जम्मू दे लोक जां डोगरे हाली धोड़ी अगर एह् चीज निं ना समझी पानगे, एह् निं ना सोची पानगे कि असें अपने डोगरे जम्मू दी गल्ल करने आह्ले अच्छे लीडर गी मौका देना जेह्ड़ा सारे कन्नै लेई चलदा। जिसलै धोड़ी एह् ले नलायक, एह् ले नकम्मे एमपी, एमएलए बनदे रौह्नगे, मोदी दे नांऽ पर वोट पांदे रौह्गे, ते फिर मेरी इन्नी गल्ल सुनेओ, इ'यै किश होना ई। और उ'ऐ गल्ल आई जानी, जि'नें डोगरे राज कीते दे ना, कोई टाइम ऐसा आई जाना, यूपी, बिहार, जेह्ड़े बाह्र आह्ले लोक इत्थै इ'नें बसाने सोचेआ, कोई टाइम ऐसा आई जाना, एह् लोक साढ़े लाले बने दे होने, एह् बेयरो साढ़े लाले फेल होई जाने, एह् चैंबर ऑफ कामर्स सारे फेल होई जाने, सारे फेल होई जाने। आने आह्ली पीढ़ियां ने इं'दे पोचे मारा करने उं'दे घरै जाइयै। ओह् मालक होने, अस गुलाम होने। एह् बड़ी जल्दी टाइम I जाना, क्योंकि जिसलै आखदे ना, कोई बी चीज़ ऐ ना, अक्खें पट्टियां बन्नियै निं करनी चाहिदी। अक्खां होने बावजूद अन्ने निं होना चाहिदा। एह् अन्ने होए हे अस 2014 दे बिच, और ऐसे नलायकें पिच्छें अन्ने होए हे ना, जे स्हेई बंदे चुने दे होंदे हे ना, इत्थै धोड़ी गल्ल निं पुज्जनी। सारे नलायक चुनी ले, तां अज्ज धोड़ी एह् नौबत आई। इसलेई में जम्मू दे लोकें गी आखना चाह्न्नां, जेल्लै अगली बारी वोट करना ना, ते अच्छे कैंडिडेट गी दिक्खियै वोट करना। पार्टी ते पार्टी झंडा कोई गलत निं होंदा, ओह्दे बिच जेह्ड़े लोक होंदे, ओह् गलत होंदे, ओह्दे बिच जेह्ड़े लोक होंदे, ओह् चापलूस होंदे, ओह्दे बिच जेह्ड़े लोक होंदे, जि'यां रविंदर रैना होर, जेह्ड़ी साढ़ी गल्ल दिल्ली धोड़ी नेईं पजाई सकदे, और ना गै इ'नें दिल्ली पुछदी। और उ'नें इ'यै लेह् बंदे चाहिदे होंदे। एह् पिट्ठू न, इ'नें सानूं डोगरे पिट्ठू बनाए दा ना। एह् 25 दे 25 जेह्ड़े हैन ना, कोई इक अद्धा छड्डियै, जेह्ड़े 25 दे 25 ना, एह् पिट्ठू न। खाल्ली उद्धरूं फैसला आंदा, इ'नें यस सर, यस सर करना होंदा। राहुल गांधी यार आए जेल्लै, इ'नें पता निं माता वैष्णो देवी, गंगा जल लेइयै कुत्थै कुत्थै त्रोंक लगी पे। एह् इ'यै लेही राजनीति करी सकदे, एह् जम्मू दी गल्ल निं करी सकदे, एह् डोगरे दी गल्ल निं करी सकदे। ते में चैंबर ऑफ कामर्स गी ते जिन्ने बी छोटे दकानदार, खास तौर जेह्ड़े छोटे दकानदार न, जेह्ड़े 10-15 ज्हार कन्नै अपना घर चलांदे न, उं'दे बास्तै में आखना चाह्न्नां कि उ'नें लेइयै अस इस काल दे समर्थन बिच आं, लेकिन सानूं एह् चीज़ एश्योर करना जरूरी होई जंदा ऐ कि अस दे समर्थन दे बिच आं। कल गी एह् चैंबर ऑफ कामर्स वक्त आने पर क्या डोगरें दे लीडरें समर्थन बिच होग? क्या अच्छे लीडरें दे समर्थन दे बिच होग? क्या अच्छे लीडरें गी सपोर्ट करेगा? क्या जि'यां वाइन शापां साढ़े हत्थों चली गेइयां, एह् सपोर्ट करना है? इं'दा बनदा हा, इ'नें कीता हा। जेल्लै बारां बी हून बंद होई गेइयां, इ'नें गल्ल कीती ही। लेकिन जेल्लै मार हून लग्गन लगी पेई इक एंगल कन्नै कि दिक्खो, छोटा दकानदार खत्म, वेयर हाउस खत्म ते अस बी खत्म। हून इ'नें सब किश चेता आई गेआ। ते में तुसें इक्को चीज आखना चाह्न्नां, गलत जम्मू कश्मीर दी बीजेपी दी लीडरशिप ऐ। ओह् कमल दा फुल्ल, हत्थ, सैकल, कलम दवात, हल, एह् चुनाव नशान होंदे। एह् गलत निं होंदे, झंडे निं गलत होंदे, पार्टियां निं गलत होंदियां, बंदे गलत होंदे। और बीजेपी दे सारे बंदे गलत न जम्मू कश्मीर दे बिच, एह् सानूं मन्नना पौना। चैंबर ऑफ कामर्स दी काल दे कन्नै अस हैं, लेकिन चैंबर ऑफ कामर्स गी आखना चाह्न्ने आं, तुसें अपना रोल प्ले करना चाहिदा, बखूबी रोल प्ले करना चाहिदा हर इक बंदे बास्तै। तुसें क्या वाइन शाप्स ऐ, क्या तुं'दे बास्तै बार ऐ, क्या थुआढ़े बास्तै दकानदार न, हर इक बंदे बास्तै तुसें बोलना चाहिदा। बलवंत सिंह मनकोटिया होरें बी इं'दा समर्थन कीता ऐ, चौधरी लाल सिंह होरें बी कीता ऐ, में दविंदर सिंह राणा होरें बी आखना चाह्न्नां। में ओह् कु'नें आखा दा, पार्टी निं आखा दा, में जेह्ड़े बंदे दी कैपेसिटी बिच आखा दा कि जेह्ड़े जम्मू दी गल्ल करदे न। श्याम लाल शर्मा होरें बी आखना, जेह्ड़े जम्मू दी गल्ल करदे न, ते होर बी कोई जेह्ड़े अच्छे लीडर जम्मू दी गल्ल करदे, उ'नें अग्गें लेआओ। मत इत्थै बी बीजेपी दे कोल शा अंदरो अंदरी इ'यां मैमोरेंडम देआ दे होन कि जनाब साढ़ी गल्ल पजाई ओड़ेओ उं'दे धोड़ी। ते उ'नें बी इ'यै गल्ल आखनी, चिंता निं करनी, होना कक्ख निं, बाह्ला 100 मार्ट खु'ल्ली जाने। इक दो कोल ते गल्ल चलदी ही। इक गल्ल एह् बी करा हे ना कि दो चार मार्ट साढ़े पैह्लें बी खु'ल्ले, जिसलै कांग्रेस टाइम बी खु'ल्ले हे। भाई, उं'दी गिनती करगे खिच्चियै 20-30 आह्ले गै होने, 10-20 ज्हार होने पूरे जम्मू बिच, पूरे जम्मू कश्मीर बिच लाई लैओ 10-20 ज्हार होने, ओह् चलदा ऐ। लेकिन तुस इक्कै बारी 100 खोह्लन लगे ओ। ओह् 100 खोह्लियै सिद्धे सनाओ ना, तुस जम्मू दे लोकें दी गुलाम बनाना चाह्न्ने ओ। रिलायंस मार्ट इत्थै 100 दी तदाद बिच खु'ल्लना, जम्मू दे लोकें दा गुलाम बनना तैऽ ऐ। और एह् उ'नें करना ऐ। हून किसानें लेखा लड़ाई लड़नी पौग ना, चैंबर ऑफ कामर्स दे कन्नै सारे लीडरें गी में आखना चाह्न्नां, जम्मू दे में चार पंज नांऽ ले, कन्नै गै चलना और इस लड़ाई इस तरीके लड़ना कि मोदी साह्ब गी पता चली जा कि जेह्ड़े मेरे इत्थै बने हे, ओह् सारे दे सारे नलायक ते नल्ले बने हे और सिर्फ मेरे नांऽ पर बनी गे, उ'नें एह् चीज पता चली गेई। नेईं, हून जेह्ड़े हालात इ'नें करी ओड़े दे, हून एह् टैम दोहराना गै दोहराना, और एह् हालत जेह्ड़ी ऐ, एह् बुरी होनी गै होनी जम्मू दी। अगर जम्मू दे लोक हाली बी नेईं समझे, हाली बी अपने लीडरें गी नेईं समझे, उसले धोड़ी जम्मू दे लोकें दा कक्ख निं होई सकदा। एह् बीजेपी टोटल फ्राड ऐ, बीजेपी दे सारे लीडर नलायक न, एह् में मोदी साह्ब होरें आखना चाह्न्नां। एह् तुसें फीडबैक केह् दिंदे जां तुस इं'दे कोला केह् पुछदे ओ, एह् सिर्फ यैस मैन। और इं'दी यैस मैन they चक्कर दे बिच जम्मू साढ़ा खत्म होआ दा ऐ। और 370 दी जेह्ड़ी खामियां ही, तुसें ओह् कड्ढनियां, तुसें पूरा 370 गै कड्ढी ओड़ेआ। एह् बी थुआढ़ी इक खामी ऐ, सारें कोला बड्डी खामी ऐ। एलजी साह्ब बी आखा, जल्दी कोला जल्दी जेह्ड़ी ऐ इं'दी मांग पूरी। ये थे सतवीर सिंह मन्हास जी हमारे साथ। जनता, आप भी अपनी राय कमेंट सेक्शन में ज़रूर दीजिए। आप क्या सोचते हैं, जम्मू में मार्ट खुलने चाहिए या नहीं खुलने चाहिए? मैं नितिश भारद्वाज, कैमरा के पीछे गुलशन।